जी, ये दे, हीरा राम गणवीर ला, वहू ला कालर वालर पकड़ के मार डार करिस। का कथे ते, साले तुमन महार जाति के हरो। तो जूम तो है। तुमन नीच के नीच रहू, साले चमरा महार, ऐसे टाइप के बहुत गाली गलौज करिस हमन ला, मोर बाप ला, मोर लड़का ला। और सुबह से शाम तक मीटिंग में बैठा के आप ना, हमर घर के कोई परिवार साहू लड़की भगा के ले गे हस करके, अउ मीटिंग सकेल के 40,000 रुपया दंड लिस। दंड मांगिस, हमन नहीं देन दंड ला। त दंड नहीं देवा त तुमन ह गांव से अलग रहो, कहिके हमन ला छोड़ दिस। गांव भर के, यहाँ तक कि हमर संग बातचीत, दुकान पानी, खेत खार सब ला बंद कर दिस। कोर्ट पास सब ला बंद कर दिस। अलग अलग कर दिस। अलग अलग करे के बाद लड़की ला कहाँ फेंक दिस? दल्ली। दल्ली से लड़की भगा के फेर मोर घर आ गे। तब ओला मैं रखे हूँ अभी। दूसरा बार इस तक मैं रखे हूँ, तहान ओकर बाद लड़की ला भगा के ला के फिर गाली गलौज करके बहुत खूब गाली गलौज दिस हे। दौड़ धूप करिस गांव के पटेल, ओकर मन के नाम लिखाए होही सब झन के। दिलीप साहू ह कोटवाली करत हे गांव के, दारू दक्कड़ पी के घर के सामने में आके बहुत गाली गलौज बकथे, साले कोटवाल, तोला मार दूं जान से, ऐसे कर दूं, ऐसे कर दूं, ऐसे कहिके। वो कोटवाली करत हे लड़का दिलीप साहू। पूरा तरह से परेशान हन हमन ह, हमर मन के जीना हराम कर दे। लड़की लड़का ले यहाँ तक कि गांव में आए बर मना करत हे, आही ते वो मन ला जान से मारबो कहिके धमकी दे। कहाँ रहते अभी लड़की लड़का मन? लड़की लड़का मन रहते रायपुर में। रायपुर में? हाँ। कौन कौन है गांव के जेकर ऊपर आप आरोप लगा रहे हो? ये मन हा रुपेन हे, रुपेन साहू हे। कौन है रुपेन साहू? पटेल। हाँ, गांव में पटेल। गांव पटेल। हाँ, गांव के पटेल हे वो। हाँ। अब एक किशोर बोलत हो, ते हम गांव के मतलब आहे। अउ देव गुप्ता सागर हे। किशोर का? हे, भीषण साहू हे, रुपेन साहू, दिलीप साहू अउ कुलदीप साहू, चरण साहू, महेंद्र। महेंद्र नेटी, गोंड़े वहाँ। प्रीतराम नेटी। अउ एक झन हे महेंद्र साहू, एक झन गोंड़े महेंद्र माथुर। वाले कोई सुनवाई नहीं पुलिस चौकी जोब। जोब वाले कोई सुनवाई नहीं करिस, यहाँ तक कि बोलिस तुमन गवाही लाओ, त गवाही तो गांव में कोई नहीं दे हमर खिलाफ, त कोन ला गवाही लेगबो? त वो बोलथे कि गवाही लाओ तब तुम्हार कानून होही, ऐसे कहते। त कहाँ के गवाही लेगबो हम? यहाँ में पांच झन लड़का भी फंसाए कि हम ये मन सहयोग करे, ओकर दोस्त मन हा, ऐसे कहिके वो लड़का मन हा, धनंजय नाम हे वो लड़का के, अउ का नाम हे? माखन। माखन। गुलशन। गुलशन। गुलशन पिता खेदूराम। लड़का हा लड़की ला दोनों झन के माता राजा मंदिर से भागिन हे दोनों झन। ये मन गिस हे बैतूल, बैतूल ले वापस आइस हे, तहन गांव में मीटिंग रखिस हे। गांव मीटिंग रखे बाद पूरा बस्ती भर के तेली हे साहू मन हा। दिन भर मीटिंग सकेल के मोर बाप ला, हीरा राम गणवीर ला अउ सरोज कुमार दामले ला, मोर लड़का हे वो हा, ओला दिन भर मतलब मीटिंग में रख के गाली गलौज, साले महार जाति, साले तुमन कभू नहीं सुधरो, नीच जाति के हो तुमन, साहू लड़की लेके भगा के तुमन हा गांव में पूरा बदनामी करके रख देव, ऐसे कहिके बोलिस हे। दोनों में होथे वो हा, एक झन में नहीं होय। अउ 40,000 रुपया दंड देबे, तब तो ते गांव में रबे, अउ तोला गांव में रखबो कहिके किहिस हे। ओकर बाद का कथे, नहीं ते गांव से भगाबो अउ कोतवारी पद से हटाबो तुमन ला, ऐसे कहिके ओमन ह पूरा एकदम डांट दबाव, गाली गलौज, जैसे मुंह में वैसे बकिस ओमन ह। रिपोर्ट आप मन कहीं करे हो? हैं? हाँ, रिपोर्ट करे रहे हूँ मैं, हाँ, जोब थाना में। जोब थाना वाले मोर सुनाई नहीं करिस। वो बोलिस हे, जोब थाना वाले मोला गवाही दे, तहन मैं तोर कार्रवाई करहूँ किहिस। गाँव में तो मोर कोई गवाही नहीं है, गवाही तो कोई दे नहीं, एक झन हूँ मैं गाँव के, तो कौन दिही गवाही? तो वो कुछ नहीं करिस, मैं आके देखत हूँ, गाँव में समझा दूँ बोलिस, वो समझायल भी नहीं, जोब थाना वाले हा ना, आज तक नहीं आइस। 2-1.5 साल हो गए, लेकिन अभी तक तो ओकर पता नहीं है। अभी का हुक्का पानी बंद कर दे, गुजारा कैसे करथो? हैं? हुक्का पानी। दूसरा गांव में हमन हा का कथे ते लेन देन करथन, अउ गांव में तो कोई हर का कथे खेत खार मतलब बोल चाल सब बंद है। सब बंद है। हाँ, गांव के नानचन लइका तक ह नहीं बोले हमर संग में। बैठे रहिए। आप मन पुलिस अधीक्षक कना गे रहो, विधायक कना गे रहो, आप मन अपन बात ला रखे बर? वो विधायक कर नहीं गे रहे हमन हा, सिर्फ जोब थाना, छुरिया थाना में गे हन। हुक्का पानी कब से बंद है? ये हा साल 1.5 साल हो गए। हाँ। 1 साल हो गए। ये हुक्का पानी बंद हे, दोनों घर के हे। ये एकर सन में, मोर बाप सन में यहू ल छोड़े हे। तहूँ ओकर सन में हवस ते, तहूँ ल छोड़बो कहिके वहू ल छोड़ दे हे। लइका मन बालिग हे? लइका मन बालिग हे। हाँ, दोनों। ठीक, आप का चाहत हो? मैं न्याय चाहत हूँ, मैं बस अतकी चाहत हूँ कि मोर परिवार सहित मैं गांव में रहूँ। अपन नाम बताओ। रागा बाई दामले, बकरू टोला।